शिव गुरुवादी गुरुच्या महान भैया बहिण्या मेरी देव गुरुमान शिव गुरुवादी गुरुच्या महान भैया बहिण्या मेरी देव गुरुमान या हो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम आहो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम शिव गुरुवादी गुरुच्या महान भैया बहिण्या या हो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम या हो राम बोला पहिला विधान दानी हो मान पहिला विधान दयानी हो मान या हो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम या हो राम बोलो की शरण मन माला गी गेले हो राम शिव गुरुवादी गुरुच्या महान भैया बहिण्या मेरी देव गुरुमान शिव गुरुवादी गुरुच्या या हो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम या हो राम बोला की दूसरो विधान चंडाली होकार दूसरो विधान चंडाली होकार या हो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम या हो राम बोलो की शरण मन माला गी गेले हो राम शिव गुरुवादी गुरुच्या महान भैया बहिण्या मेरी देव या हो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम या हो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम तिसरो विधान नमन निरोकार तिसरो विधान नमन निरोकार या हो राम बोला की शरण मन माला गी गेले हो राम या हो राम बोलो की शरण मन माला गी गेले हो राम शिव गुरुवादी गुरुच्या भैया बहिण्या मेरी देव गुरुमान शिव गुरुवादी गुरुच्या महान भैया बहिण्या मेरी देव गुरुमान या हो राम बोला की शरण मन